नमस्कार, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस और खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में। एगो और नया होली के गाना उनकर आ रहल बा जोना के पोस्टर आ चुकल बा। आप लोग सामने स्क्रीन पर देख ही सकतानी। गाना के नाम बा कोमल जगह घाव होई। जी हाँ, खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका ई गाना के गौले बड़े। बोस रामपुरी जी गाना के लिखले बड़े। श्याम सुंदर आदिशक्ति से ई गाना के म्यूजिक दिले बाड़े और मैनेजर बाड़े अमित पांडे जी। डिजिटल हेड बाड़े विकी यादव जी। निर्माता बाड़े मनोज मिश्रा जी। और बिहान सुबह सुबह शिव शक्ति फिल्म्स यूट्यूब चैनल पर आप लोगन के ई गाना फुल वीडियो सॉन्ग देखे के मिल जाए। त तैयार हम आप लोग कि ई गाना के स्वागत करे खातिर। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में। तब तक खातिर आप लोग चैनल के सब्सक्राइब कर दी। वीडियो पसंद आयल बा तो लाइक कर दी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करके और घंटी वाला बटन भी ज़रूर दबा दें। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।